देख, सबतै पहले तो धन्यवाद करूंगा उस परमात्मा का, जिसकी वजह तै अपणी शादी बड़े धूमधाम तै संपन्न हुई है। अर फिर धन्यवाद बणै है मेरे घर कुणबे आळां का। ना तो तन्नै बेरा है ना, आज के टाइम पे काका ताऊ कोई किसे का ना होता, अर इननै मेरा कोई भी हक खाणे की कोशिश ना करी है, हमेशा ही अपणा बेटा मान के मेरा हर एक काम करया है। काके ताऊ? काके ताऊ क्यों? आपके माँ बाबू हैं। सही कहे तू, सै तै ये मेरे माँ बाबू तै भी बढ़ के, पर जन्म देण आळे कोन्या। जन्म देण आळे मेरे बचपन में ही चल बसे थे। बचपन में चल बसे थे? मतलब? मतलब यो अक एक हादसे में मेरी माँ की अर मेरे बाप की डेथ होगी थी। उसके बाद मेरे मैं काका ताऊआं नै संभाळ्या हूँ अर मेरी काकी ताइयां नै मैं अपणे सगे बेटे की ढाळ राख्या हूँ। पर कोई भी नहीं, छोड़, एक खेद है मन में, अक आज मेरे माँ बाप वो होते, वो कितने खुश होते। पर इब होणी नै कौन टाल सकै है? वो नहीं है इस दुनिया में। आज वो जित भी होंगे, बड़े खुश हो रहे होंगे। अर मेरे जो काके ताऊआं का जो स्यान है ना मेरे ऊपर, वो आपनै तारणा है, आच्छी बहू बण के। वो कैसे? ज्यूकर इननै मैं अपणे सगे बेटे तै भी बढ़ के मान्या हूँ ना, न्यूए तन्नै ये अपणे सगे माँ बाप तै भी बढ़ के मानणे हैं। जी, मैं अपणी तरफ तै पूरी कोशिश करूंगी। हाँ, क्योंकि कोशिश करण आळा की कदे हार नहीं होती, अर तेरी हर एक कोशिश में मैं अपणा 100% दूंगा। और एक जिंदगी मिली है, इसनै खुल के जी, किसे प्रकार की कोई टेंशन कोन्या। बस यो छोटा हा, क्या हो गया? सुण, पाणी लाऊं? के होया है? ज्यादा दिक्कत है, डॉक्टर लेके चलूं? सुणे। क्या हो गया? ठीक हो आप? कुछ उल्टा सीधा खा लिया शायद। मैं डॉक्टर धोरै फोन कर दूं? ना, ना, डॉक्टर की जरूरत कोनी। और? ब्याह में कुछ उसा खा लिया होगा। ना यार, तेरी तबीयत भी ठीक कोनी लगती। मैं ना, ना, मैं ठीक हूँ। तू रुक एक मिनट। हेलो। अमित भाई जी, राम राम। हाँ भाई जी, राम राम। कैसे हो डॉक्टर साहब? ठीक हूँ जी, आप बताओ। अच्छा, एक तो उलाहना देणा आप तै, ब्याह में नहीं आए आप। अरे यार, ये थोड़ा काम था ना, आपको पता ही है, मेरे को काम से बाहर अर्जेंट जाना पड़ गया, तो अभी मैं यहाँ पर भी नहीं हूँ। क्या था, कोई प्रॉब्लम है क्या? हाँ, हाँ, प्रॉब्लम है। ये वाइफ है मेरी, और इनको ना कल शाम से ही उल्टियाँ लग रही हैं, और थोड़ा, हाँ, मतलब चेहरा भी उतरा हुआ है, और सिर में भी दर्द बता रही हैं, और थोड़ी पैरों में सोजन है। तो इस वजह से तो मैं आपको थोड़ा सॉरी कहना चाहूंगा, क्योंकि मैं यहाँ पर नहीं हूँ, लेकिन मैं आपकी हेल्प करने की पूरी पूरी कोशिश करूंगा। आप ना एक काम करो, हाँ जी। इनसे पूछ लो इनको क्या क्या दिक्कत है, अच्छे से पूछ के, हाँ। और मैं आपको व्हाट्सएप पर लिख दे रहा हूँ, आप किसी हॉस्पिटल में या ये क्या होता है ये नाम हाँ, ठीक है, एक मिनट डॉक्टर साहब, मैं पूछ लेता हूँ। हाँ, एक तो पेट में दर्द है और चुभन सी है पेट में। पेट में चुभन है और पैरों में भी दर्द है। हाँ, पैरों में भी दर्द है और सिर में? सर में चक्कर से आते रहते हैं। हाँ, डॉक्टर साहब। ये दर्द कब से है पेट में? 2-3 हफ्ते से। 2-3 वीक से है। और चक्कर? चक्कर 1 हफ्ते से। 1 वीक से। और कुछ खट्टा वट्टा खाने का भी मन करता है क्या? हाँ, मतलब अजीब सा ही मन रहता है। शरीर भी टूटता है? शरीर टूटा रहता है, आलकस सा चढ़ा रहता है। अच्छा, संजय भाई। हाँ जी डॉक्टर साहब। ये तो प्रेगनेंसी के लक्षण हैं। हैं? हैं क्या? क्या बोल रहे हो भाई साहब आप? ऐसे थोड़ी ना हो सकता, हमारी कल ही तो शादी हुई है। यार, तेरे को अपने दोस्त पर भरोसा नहीं है क्या? हैं? मेरा काम ही यही है, तो मैं तभी तो बता रहा हूँ तेरे को। ठीक है भाई साहब। ठीक है। के बोलण लाग रहा यू? ऐसा कुछ भी नहीं है जैसे। तो झूठ बोल रही हो? तेरे सारे लक्षण मैच होए हैं। अरे मैं तन्ने के मानू था, इब 1 मिनट पहले ताईं, अर तू के लिकड़ी, इतना बड़ा धोखा तन्ने क्यों करा रे मेरी गेल? मन्ने आपकी गेल कोई धोखा नहीं करा। और इसते बड़ा धोखे का सबूत के मिलेगा मन्ने? अरे तू किसा गंदा खून अपने पेट में लेके आण बड़ी। अरे शर्म आनी चाहिए थी, मेरी जिंदगी क्यों खराब करी? जिसका यो गंदा खून है तेरे पेट में, उसके ला चली जाती, ना जाती, मन्ने यो शादी ना करनी। ऐसा कुछ ना है। क्यों? मैं के मुंह दिखाऊंगा मेरे परिवार आगे, के कहूंगा? मन्ने आपकी गेल कुछ भी गलत ना करा, आप मन्ने गलत मत समझो। जे आपने सच सुनना है ना, तो सुनो। ए, तू कॉलेज के बाद के करना चाहवे? यार, बेरा नी, घर के तो नू कह हैं, भतेरी हो ली पढ़ाई, अरे कोई रिश्ता देखांगे। ए बेबे, या तो बस भी लिकड़गी, इब और आगे ते टगरनी पड़ेगी। बातां बातां में या भी निकलगी। मैं तो कहूँ तेरे ते साइड साइड पैर धर लिया कर। चल। के साइड साइड पैर धर ले, मेरे तो सच्ची पूछे ना नींद ना पूरी होती। तेरी नींद कदे पूरी ना होवे। ठीक सै। कोई नहीं, प्राइवेट आ जाएगी, प्राइवेट में चाल पड़ांगे। प्राइवेट में तो चाल पड़ेंगे, पर पहले है ना चाउमीन खा के जाओगे बाजार में ते। चलेगी ना बाजार में? तेरे ते काल कही थी। मैंने तो काल इसे मोमोज खाए थे, इब लग कालजा पर धरे, नरी उल्टी लग गई, उसका कोनी खावां फिर, और किसे का खावांगे। और किसे का खा लेंगे। बेरा है, मेरी एक सहेली है रीना, मैं किसी और छोरी तै बात भी कर लूं ना, घर धोरे रहा करे, तो उसके इसी जलन माच जाएगी, इसी जलन माच जाएगी, मेरे तै बात करनी छोड़ देगी। हद होगी। हाँ। के बात, फ्रेंड है अक भाई बॉयफ्रेंड हो रही है? के बेरा बेबे, बता, उसका जी जाने के वा जाने। अच्छा है। बाकी नू है, इसी इसी सहेली एक आधी होनी चाहिए। सही बात है। क्योंकि इसी इसी टाइम पड़े पे काम आ जा है। इंसान वो ही जाणी जो टाइम पड़े पे गैल खड़्या हो जी। कोन्या? इसी इसी तो नू तो देख, कॉलेज में देश बिना की छोरी है बातचीत करण ने, कोनी, पर क्लोज फ्रेंड बहुत जरूरी होवे है, जिसतै अपना दुख सुख बतला सकां, घर बार की बता सकां, अच्छा बुरा कह सकां, कोन्या? उसका तो यो है, ज्यूकर मैं तेरी गैल क्लोज हूँ ना, इतनी ए क्लोज मैं उस गैल हूँ। बढ़िया है, अच्छी बात है। पर ममता, मन्ने एक टेंशन हो रही है। टेंशन? क्या हो गया? काफी दिन तै है ना, मन्ने नू लागे है, मतलब, मेरा कोई पीछा करा है। किते भी जाऊंगी ना, मतलब, हर जगह ऐसा लागे कि भाई कोई मन्ने देखे है पीछे तै, या एक छोरा है, मतलब, उसकी गैल चार पांच छोरे और रहे हैं, ते ऐसा लागे कि भाई वे मन्ने परेशान करे हैं। इसा तो कुछ कोन्या, मन्ने नू लागे तेरा हुए बहम हो रहा है। आपां तो दोनों कट्ठे आवां हां, कट्ठे जावां हां, मन्ने तो ऐसा कदी ना लाग्या। कोई बात ना, इब की बार मन्ने कुछ लागेगा ना, मन्ने दिखेंगे भी, मैं तन्ने जरूर दिखाऊंगी। कोई बात फिर तन्ने यकीन आओगा मेरी बात। और बावली, जे इसा किमे लग गए है, तो हाथां की जगह हाथ रहे, पैरां की जगह पैर रहे, काढ के जूता मार सीधा मुंह पे, क्यों भड़क ले रही है? बेबे, थोड़ा सा घर कानी देखना पड़े है कि घर के फिर परेशान हो जाएंगे, कल ने कुछ बात बनेगी ना, तो मेरे घर कोई बात कोन्या। अगर तन्ने ऐसा कुछ लग गए है, तो कह दिए, ठीक है भाई, मेरा पीछा ना करो, देख घर परिवार आले तड़के ने मेरे जी ने क्यों दिहाड़े करो तम। पर मैं तो आगे पढ़ाई भी करना चाहूँ। चावल भी बाबू बना के खुआओ, माँ के हाथ के तो चावल भी बढ़िया ना लागते इस छोरी ने, चाले पाड़ रखे हैं। बाबू। हे लाडो आ गई, आजा। के बाबू, इब ती चावल ना बनाया आपने? ए बेटी, खेत में चला गया अर उड़ै डांगरां ने तार तोड़ राखे थे, पर तार ठीक करण लागे, उन्हें वार होगी। ये बना दी सू। 10 मिनट लागेंगे। सुना है के? हाँ। देख, अपना आ गई, ये पानी ला के दे। माँ, पानी लिया ना। ले। पायां कै मेहंदी लाग रही है, सरक्या ना जा। छोरी तो आते ही पानी ला दिया करे 1 मिनट में। अच्छा, छोरी सै, इस घर की मेहमान कोनी आया। आप भी तो पानी पी सकै थी, तमने कति सिर पे बिठा राखी सै। एक बात बताऊं तन्ने, बेटी घर की मेहमान ना होया करे, घर की लक्ष्मी होया करे। तो वा ए तो कहन लाग रही सूं, इस घर की लक्ष्मी है, बेटी है। माँ तो पानी मंगवान लाग रही है, खुद भी तो जाके पी सकै थी। तथास्तु, लक्ष्मी प्रसन्न हुई। अब खाना भी जल्दी से बनवा दो बाबू से। ना, तन्ने माँ के हाथ का तो खाणा ही कोन्या, बाबू के हाथ के खाणे थे, खा ले। मैं बना देती, अपने बनाए पावा। माँ के हाथ में वो स्वाद कोनी बाबू, जो बाबू के हाथ में है। ए बेटी, इसने के बेरा, कदे किमे बनाया हो, जब न तेरे नाना हर के इसने नरे बाजरे की खिचड़ी खाई सै अर दलिया खाया सै। हाँ, जरूर, या तो बाद में जामी है, आए जिब तै मैं ही बनाण लाग रही हूँ, कोई दूसरा पड़ोसी कोनी बना के दे के जाया करता। ओहो, तन्ने ही बनाए हैं अर तन्ने ही खुआए हैं, लग भारत है, हैं? ठीक सै, तमने तो बाबू बेटे ने एक्का कर राख्या है, मन्ने के बोलण द्यो तम? तो फिर तू म्हारा बाबू बेटी के लाड प्यार पे क्यों जलण लाग रही है? मैं जलदी कोन्या, मैं नू कहूँ हूँ, घणी सिर पे बिठाण की जरूरत ना सै, छोरी की जात सै या। बाबू, मेरी माँ बार बार छोरी की जात, छोरी की जात करके मेरा जी घोट दे है। इसतै बता दे ना, मैं तेरी छोरी नी, छोरा हूँ। ए बेटी, मूर्ख ने के समझाणा, हैं? गधे ने संपू तै न्हवा ले, जागा कूड़ियां पै। इसकी सोच तो वा ही ना है। अरे एक बात बताऊं, मेरी बेटी पढ़ण जा है, फालतू सवाल जवाब नहीं, अर सर पे क्यों ना बैठा लूं? तो श्याणा, मैं नू कोन्या कहती, अर मैं कदे रोक टोक भी ना करी, भी इसने ना पढ़ाओ लिखाओ। करिए भी ना, ना चक्कू तै घेटी काट दूंगा तेरी। बेरा सै मन्ने इस बात का, लाड प्यार है ना, हिसाब का सही होया करे है। मैं तो लाड प्यार करूंगा, अपनी बेटी सै, भगवान ने दी है। निरभाग आदमी का बेटी जन्म ना ले, भागवान आदमी का जन्म लिया करे। अर माँ, तू भी तो मेरे नाना की बेटी ए थी। तो मैं कद मना करूं बेटा, कोई चीज खातर मन्ने मना तो करी ए कोन्या। देख, अपनी नींद सोवै है, अपनी नींद उठै है। मैं तो बस तेरे बाबू ने समझाण लाग रही हूँ, पर मन्ने बेरा है, थारे दोनों तै कहणा, मेरे तो नू ही सै, एक रामायण गा के नू ही चली जाऊंगी। करनी तमने अपने मन की सै। नींद तो ना सोण दे तू, मैं ना हूं तो इस छोरी ने गोबर भी गिरवावे, बुहारी भी कढ़वावे, अर कित ना कॉलेज में जाण दे। मन्ने सारा बेरा तेरा, किस चलन की है तू। तो पढ़ाई के सेती सेती ना घर का काम भी सीखना जरूरी सै। आगे सासरे में जाके काम करना पड़ेगा। आगे सीख लेगी, जित करना पड़ेगा। ठीक सै, मेरे घर तमने कोई किमे कोन कह, नू कहेंगे माँ रांड ने किमे सिखाया कोन्या। जा, चली जा। फिर मेरी माँ ने तो आपे किमे ना आता, जब तो मेरा बाबू चावल बनावे। हाँ, माँ ने कोन्या आता। इसकी माँ ने तो सारे काम करने सिखा रखे इसने। या उरा आई जब दूध भी ना काढ़ना आया करता बेटी इसने। इसके माँ बाप ने सिखाया था, कित का लखण लाया था। ठीक सै। चली जा, जा इब। वो टोपियां धो दे साइड ते ही। धो दे टोपियां। ले माँ, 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 मेरा बैग ले जा। ए बेटी। मैं उठाऊं। सुथरी ढाल धर दे छोरी का बैग। ना, बगा के आऊंगी बाहर ने। तसल्ली कोन्या तेरी। ए बेटी, कोनी बेरा है ना, इसकी बात का बुरा मत ना मान्या कर तू। तने बेरा है तेरी माँ का। अरे मेरी बेटी ने बढ़िया चावल बना के खुआऊंगा। ऊं तो बाबू इतनी भूख कोना, हम चाउमीन खा आए थे, वो मेरी सहेली नहीं है ममता। अच्छा। उस गैल मैं बाजार में चली गई थी। ए बावली, बाजार का तल्या हुआ मत खा रे बेटी, वो सेहत खातर अच्छा कोनी हुंदा। अपने घर ने बता, ये थोड़ा जाडा होण लग गया, खोआ कढ़वा दूं तेरे ताई। गाजर पाक बनवा दिए बाबू। गाजर पाक बनवा दूंगा, अपने घर के दूध ले जावांगे हलवाई पे, हाँ। और उड़े देसी घी करवा के और बढ़िया बनवा ल्या दूंगा मेरी बेटी ने। और बता। बाबू हो तो मेरे बाबू जी सा। हाँ, है तो देसी घी की जलेबी तरवा दूं। ना, जलेबी नहीं बाबू। गाजर पाक तड़के कढ़वा के ल्याऊंगा मेरी लाडो ताई। हाँ। ठीक सै, जा, इब अपने लत्ते बदल ले। ठीक सै बाबू। और बावलती, इस स्वेटर पे एक चुन्नी लेके जाए सर पे। बाबू, स्वेटर पे चुन्नी कौन ले है? बेटी, न्यू नहीं जा रही स्याणी छोरी। आजकल यो ट्रेंड है बाबू, आपने ना बेरा। अच्छा। हाँ। ये भाई थारे ट्रेंड भी नए नए चाल गए। कोई ना, चल आओ बेटी, तेरा बाबू जी हुआ, इतना मौज कर तू, तन्ने क्या की चिंता है? माँ। हाँ, ले तेरा टिप्पण। टिप्पण? हाँ। पहली बात तो बालक आला टिप्पण चेंज कर दे माँ मेरा, और मेरे ते 100 रुपए दे, मेरा बाबू रोज 100 रुपए दे मेरे ते। क्यों? क्यों के? खाण पीण का लेऊंगी कुछ। जद मन्ने इसके माही आलू के परोंठे बढ़िया आले बना के घाल राखे सै, अर खा लिए, बाहर का किम्मे कोनी खाणा। ये तेरा बाबू ने बिगाड़ राखी सै तू। दे दे हर रोज के 100-200 रुपये, ये बाहर के खा ले है चाउमीन, बर्गर, गोलगप्पे। किसे दिन बीमार होगी ना, जिब बेरा लगेगा तने। चाउमीन बर्गर ना खाऊं माँ, जूस पीऊंगी, फ्रूट चाट ले लूंगी। ला, मैं 100 रुपए दे, मैं लेट हो रही हूँ। दिमाग मत ही खराब करे, मैं ना तेरा बाबू कोन्या, माँ सूं, अर मन्ने बेरा है, बालकां ने कुकर राख्या करे, कुकर नहीं। ठीक सै, अरे झोंक ले, इनमें रबड़ नहीं घाल सकती तू? माँ, फैशन है यो। के फैशन है? तन्ने बेरा है, रस्ते में तै जा, 100 चौराहे में टप्पा है, किमे बात गेल होगी ना, फिर बेरा लग जाएगा। माँ, किस अंधविश्वास में बड़ रही है? इसा कुछ कोनी होता। ए बावली, अंधविश्वास में ना बड़ रही। धरती पे ना सारी चीज होवे, अच्छी भी और माड़ी भी। और जो तेरे खातर कहूँ ना, तेरे भलाई खातर कहूँ, किमे तू मन्ने गलत कोनी लागती ना, जो मैं तेरे तै शिक्षा देण लाग रही। पहली बात तो माँ, तू तड़के नहा के सुथरे लत्ते पहर के पूजा पाठ कर लिया कर, तेरे मन तै यो भूत पिशाच का वो लिकड़ेगा डर। मैं तो पूजा पाठ अपनी कर ली हूँ टाइम तै, ठीक सै। अर नहाना तन्ने चाहिए इस टाइम तै, तन्ने कॉलेज में जाना है, मन्ने कॉलेज में कोनी जाना। मैं तो डांगर ढोरी आला भी काम पड़ा है, नहा के फिर करके आऊंगी। क्यों? मैं तो नहा ली माँ, दे दे ना 100 रुपये, तू इतनी। तेरा बाबू देवेगा, मैं कोनी लिए बैठी उरे। अरे पकड़िए टिप्पण है, जरूरत भी के सै, ये खा लेगी जिब, पर तन्ने तो बाहर का चाहिए ना। मैं भी असली हूँ तेरी ये, मैं भी ना ले जाऊं, ठीक है? अर मेरा बाबू आवेगा ना, मैं उसतै शिकायत करूंगी। खेत बाबू बाहर ही बैठा सै, कड़े बाहर कोन जा रह्या। मैं बाहर तै देख आई, वो खेत में जा रहे हैं। हे भगवान, तू तो कल लेके गई थी, 200 के 200 लगा दिए तन्नै, खा लिए वो। फिर मेरी सहेली भी तो थी मेरी गेल्यां, उसतै जूस प्या दिया था। हाँ, इन सहेलियां के चक्कर में पड़ी रही है, आज तक उसने कदे प्याया सै किमे? तू देती हो दे दे, मैं ना लिकड़ूं। कोन्या मेरे पे, ये टिप्पणी लेके जाओगी आज, और यही खाणे हैं, किमे कोन खाणा बाहर का। तेरी भलाई खातर कहूं छोरी, मान जा। तेरा बाबू तो बावळा हो रहा सै, जो तेरे सिर पे बिठा रिया है। यो बालकां वाला टिफिन लेके जाऊंगी मैं कॉलेज, मैं भी ना खाऊं। बालक ए सै, म्हारे खातर तो तू खावै कोनी, और कोई कोन लेके आंदा के? मैं इसने उल्टा ही लाऊंगी, बापू तै दिखाऊंगी। यो टिफिन सारा खत्म करके आइए, और जब वापस लेके आई तो मेरे तै बुरा ना जानिए कोई। मेरे तै बुरी भी कोई ना होगी फिर, जा। हे भगवान, पर इसकी किमे गलती कोन्या, इसके बाबू के लाड प्यार ने बिगाड़ राखी सै या, बेरा कोन्या कद सुधरेगी। के बात, आज तू बाजार कानी को ना लिकड़ी, उरै नै तो क्यों आगी? आज मेरे धोरै रुपये ना थे, मेरा बाबू जा रहा था खेत में। अच्छा। और माँ रुपये देण तै नाटगी। अच्छा ही। नू बोली, "टिप्पन ले जा, टिप्पन खाइए।" ठीक भी है, एक आध दिन राम राम मैडम जी। जाणे तू? ना। जाण पिछाण तो नुए हो जाया करे बोलण बतलाण तै। और कित जाओ हो? मोटरसाइकिल पर छोड़ दूं? वो भी नई नई बाइक कढवाई है, या भी किते। अपनी मोटरसाइकिल पे तू हांड ले, म्हारे पीछे आण की जरूरत ना है। क्यां तै, आप कोना बैठो? इतने प्यार तै कहण लाग रहा। आ जाओ ना। तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरा हाथ पकड़न की? हिम्मत की के बात हुई? यो वो है जिसकी मैं कहूँ थी, मेरे पीछे लाग रहा है। के गुसर पुसर करो? के बात है? घर में माँ बाण कोनी के? हैं? जो लोगां की बाण बेटियां छेड़दा हांडै तू बेलिहाज। शर्म आ थोड़ी मोटी। ये शर्म लिहाज के पाठ मन्नै ना पढ़ावे, तेरे तै ज्यादा समझदार सूं मैं। पाठ पाठ नहीं, तेरे बरग्यां के तो जितने गुद्दी तलै लाग्गै ने, उतने थोड़े हैं। ममता, तू इसके मुंह ना लागे, चाल तू। कड़ै जाओ है? अरे एक बात बता। ना, तन्ने बड़ा स्वाद आवे है लोगां की छोरियां के हाथ पकड़न में। के बात है? इसे गाम के हाँ, कदे ऐरा गैरा लगा रहे हो, और जे एक बार कह दी ना घर क्यां ती, या सारी एकड़ी लिकड़ जाएगी, सुन गई? तन्ने कोन बेरा मैं कौन हूँ? अरे यो हाथ ठा के बहुत गलत करया तन्ने। कोई बात नहीं। अंजाम भुगतना पड़ेगा। और पहली बात, मन्ने तेरे तै बात भी कोन करी थी, तू धक्के तै बोली थी, मैं तो इस तै बात करूं था। या मेरी सहेली है, मेरी बाण है, समझ गया? जे इस पै आँच आगी तो मेरे पै आँच आगी। अर के कहे है तू, अंजाम भुगतना पड़ेगा। तेरे बरगे घणे टकरे हैं दिन में को, समझ गया? कर लिए जो बनता हो। देखूंगा कब तक। अच्छा। हेलो, हाँ ममता, कुछ ना, पढ़ाई करूँ थी, तू बता। दादी गुजर गई? न्यू क्यूकर एकदम? अच्छा। ओहो, फिर कल तो तू कॉलेज में भी ना आवे, है ना? फिर मन्ने एकली ने जाणा पड़ेगा। चल कोई ना, मैं ना कल कॉलेज तै आते टाइम तेरे घर आऊंगी, हैं? ठीक है, ध्यान रख अर घणी वो ना करिए। चल ठीक है ममता, करूँ मैं। कहाँ का ध्यान रखवाओ है? बाबू, वो मेरी सहेली है ना ममता, उसका फोन आया था। अच्छा, एक बात है भाई, या तेरी सहेली तो आप जमा ठाली रहे है ना तेरे खातर? ना बाबू, उसकी दादी एक्सपायर होगी। दादी मर गई? अच्छा। तो वा नू कह थी, 5-4 दिन कॉलेज में ना आवे, इतने उसकी तेरहवीं तूरहवीं होगी ना। हाँ बेटी, वो दिन ध्यान ना हो लेंगे ना, हाँ। इतने कित जाओगी, वा सही कह थी। फिर काज कुछ करेंगे? हाँ, करेंगे। कल तो मैं नू कॉलेज तै जाते टाइम, मतलब घर आऊंगी ना जब, हाँ। जब उसके घर होके आऊंगी एक बार बाबू। मैं चाल पड़ता साथ, दोनों बाबू बेटी चाल पड़ते। क्यों दुखी हो बाबू, आप तेरहवीं आले दिन चले जियो। ठीक सै, तू जा आइए तड़कै। हाँ। ठीक सै, पाछा उस दिन फेर चाल पड़ांगे बाबू बेटे। हाँ, दोनों चाल पड़ांगे। मैं तो न्यू कहूँ था लाडो, बाबू बेटे साथ चाल दे, बैठ के मोटरसाइकिल। बाबू, तू तेरहवीं पे जाओगा तो बढ़िया लागेगा, और ईब अगर मैं ना गई ना, तब ममता नू सोचेगी, अक देख, मेरी इतनी पक्की सहेली होके भी इसके मेरी दादी का दुख ना आया। ठीक सै तो बेटी, या बात भी सही कह है। मन में तो हो जाया करे इंसान का। तू जा आइए, मैं तेरहमी आले दिन चल्या जाऊंगा। अर बाबू, मेरी माँ ने समझा दिए बढ़िया ढाल। के कर दिया तेरी माँ ने? जब मैं तड़के कॉलेज में जाऊँ ना, वा मेरे ते रुपये ना देती, घणी एन टैन करे है। और आज तो मैं बिना रुपया गई थी। आज बिना रुपये गई थी? हाँ। फिर भाड़ा कित ते दिया तने? ममता पे लिया था। ले, मैं धमकाऊंगा तेरी माँ ने। आज पाछे जै तने नाट जाना, तो मने बता दिए। अरे मुंह ने ढंग तै तो पूछ लिया करे, देख के लाग रहा है बावलती। हो रहा है मुंह माँ बाबू, कल मैं 400 रुपये लेऊंगी। 400 रुपये? फिर तो आज के नहीं लेऊं? ओ तेरी का, यो ब्याज भी तो लगेगा। और? ले जी बेटी, वो ममता के, ये फिर काल नहीं, ममता का जाके आए पाछे, ममता कॉलेज में जाण लागे ना, जब दे दिए उसके 200 रुपये। उसके तो दे दो, पर मैं 400 रुपये लेऊंगी बाबू। ए, ले लिए, मन्ने बेरा है। हाँ, फिर पाछे तम देते कोनी मेरे ते। तन्ने तो जुर्माना लाणा है, लाणा। अरे यार, फिर बाबू नहीं तो मेरा। जुर्माने का काम करे तेरी माँ, और जुर्माना भरना पड़े तेरे बाबू ने, हैं? फिर और कौन भरेगा? लाडली तो मैं आपकी हूँ। कोई ना, इब तू न्यू बता लाडो, तेरी माँ ने के बना राख्या रोटियां में आज? मन्ने भी नहीं बेरा, मैं तो आके लत्ते बदल के बस बैठी है जी। तूने रोटी खाई है ना है? तेरी माँ ने इतनी भी सुध है कोनी, अक छोरी ना आड़ी ना रोटियां की बूझ ल्यूं। देख ले, तू ए देख ले बाबू। देख ली, चल, दोनों बाबू बेटी धमकावांगे। मैं तो कहूँ ना, फिर नू सोच जाए कि मैं चुगली लगाऊं अपने बाबू ते, पर तू देखण लाग रहा है ना सारी चीज। चल। सुनो सो के, तू उरा सुत्ता रहिए, किमे चिंता सै कोन्या? क्या की चिंता होगी, क्या हो गया? वो छोरी देख ले बन्ना आई है, 3 बजे आ जाओ है रोज ना, आज टाइम देख के हो गया। अरे काल वा न्यू कह थी, मैं उनके जांगी, ममता हर गाँव की दादी मर रही है। तो कम से कम फोन करके तो बता दे, फिर उड़े भी इतना टाइम लाग्या करे। बालक कोन्या वा, स्याणी हो रही है, अपना आप आ जाएगी, बैठ गई होगी, सहेली उसकी, न्यू तो सै ना हाथ लांदी है, आज चाल पड़ी उड़े से। 3 बजे होंगे, दिन तो ना छप्या है ना। 3 तक घणा टाइम हो गया, नू कहूँ 3 बजे तो आ जाया करती, 5 बजण हो रहे सै। बेरा भाई, इस लुगाई ने भी खून खा लिया। आ जाएगी। तमने थोड़ी बहुत भी चिंता कोनी आगी? तुम फोन मिला लियो उसके धोरे, जै बेरा लाग जे तो। अपने बालक पर भरोसा करना सीख ले, ठीक सै? मैं नू कोन्या कहती भी छोरी गलत सै, ठीक है, भरोसा सै मन्ने उस पर, जिब्बे बढ़न लाग रही है वा। बस तै आ जाएगी, एकदम नींदा में नहीं उठाया हूँ, कालजा लिकड़न हो गया, माँ बेरा ना के हो गया, न्यू बोल्या करे आदमी नींदा में। कालजा तो मेरा लिकड़न हो रहा सै, थारा कोन्या, बेचित्ते हो के सो गए तम तो। तेरा भीतरला है बेईमान, ठीक है, और तेरा बेईमान की तो लिकड़ा है कोन्या। अरे तुम हर बात ने उल्टी लेके क्यों पड़न लाग रहे सो? तूने बता दे। आजकल का टाइम ठीक कोन्या, अपना बालक चाहे सौ का सौ हो। बस छानी गेर आई कि ना गेर आई? मैं सारा किमे करके आ रही हूँ, मन्ने बस इब चिंता हो रही है छोरी की। तुम एक बार फोन मिला लियो ना, मेरे मन में तसल्ली हो जाएगी। के फोन मिलाना रह गया? बावली हो रही, आ जाएगी। ठीक सै फिर, ना फोन मिलाओ तो अड्डे पर जाके तसल्ली तो कर लियो। बस कै बजे सी आओगी? 5:30 बजे आओगी, बेरा सै, तसल्ली के करना सै? तमने तो हर बात का जवाब तैयार रखना है। तैयार के रखना है? सारी हाण खेत में काम करो, अपने खेत के तड़के चाल लाग रही, देखता कोन्या मैं। देखो तो, पर बेरा कोन्या, मेरा ना मन सा घणा घबरान लाग रहा है। 5:30 बजे बस भी है, 6:30 बजे भी है, दो मोटर और रह रही भाई। मोटर तो रह रही है, जमाना घणा खराब सै। बेरा ही कोन्या, सवेर का ना नू अजीब अजीब सा होण लाग रहा सै। तू तो उल्टी सोचा करे, सुलटी भी सोच लिया कर कदे। तू रोज ये सोचा है। मैं रोज कोन्या सोचदी ना, मन्ने आज तक थारा के जिक्रा भी करया है के? माँ का दिल सै यो, औलाद सेती जद किमे गलत होना हो ना, उसते पहला अंदाजा हो जाए है। अर मन्ने उसे बात की चिंता, और किमे कोन्या। हाँ, तू तो आगम सौदा होगी, कणे शाम पर जागा बनने की जरूरत कोन्या, ठीक सै? अर घर का काम कर ले, मैं जाके धार धूरा करके ले आऊंगी। लागी उल्टी सीधी सोचण। बस, इब इन्ने क्यूकर समझाऊं कि काम कर ले, यो काम करण की कह है, मेरा तो जी भी नू कोन्या करता भी मैं एक जगह बैठ भी जाऊं किते। बन गई क्या चा? ले बन गया था, एक बार जागा वो अड्डा कानी। अरे घणी देर लान दिया तो बिना चा पिए जाऊं। अपर्णा, हाय, इतनी वार क्यां कर दी? अपर्णा, क्या हो गया ये? अपर्णा, ये बोलती कोन्या? हटो। ले, पानी पकड़ा, क्या हो गया छोरी का? क्या हो गया? अपर्णा ही, ए, बावली। बोल ना, के हो गया बेटी? पाणी पिया, ले लाडो, थोड़ा पाणी पी ले तो। के हो गया बेटा? अपना बोल ना, के है? खड़ी हो। के बात होगी बेटी? बेटा। मेरे तै बता लाडो। के बात है? रो क्यों है? के हो गया बेटा? बोल ना। किसे नै किमे कही है के मेरी बेटी तै? हैं? हैं? बाबू। बोल, बता बात के है? बोलती कोनी के? पार्वती, बताओगी? तेरे तै किसे नै किमे कही है के? इतना के बड़ा कारण हूँ? ऐ, रो ना बेटी, बात समा बता मेरे तै। किसे नै किमे कही है तेरे तै? बोल के बता बेटा, देख। माँ, बाबू, मैं ममता के घरां जाऊँ थी कॉलेज तै। फिर? मेरी गैल रास्ते। बस, रो ना। कि बेटी, एक बार मन्नै बता दे, वो हरामजादा था कौन जो मेरी बेटी गैल इसी हरकत करी? साले नै जीवंदे नै काट दूंगा। ना बाबू, माँ, वे बहुत खतरनाक लोग हैं। खतरनाक सै? बेटी, तेरा बाप बहुत तगड़ा खतरनाक सै। ना बाबू, माँ समझा ले। बस, बस, चुप हो जा बेटा, इसमें तेरा के खोट है, चुप हो जा। तू क्यों डरण लाग रही है? जिब कह्या करती थारे तै, अर किसी देर होगी मन्नै कहंदे आणी, उस छोरी का बेरा पाड़ लियो, बेरा पाड़ लियो। उसनै भीतर ले जा, मैं पुलिस रिपोर्ट लिखवा के आऊंगा। बावळे हो रहे सो के? पुलिस रिपोर्ट करवा दो, जो पूरा गाम राम में बेइज्जती हो जाए, किसे नै मुंह दिखाण जोगे कोनी रहवांगे। देख, किसी के बालक गैल इतना बुरा भी हो जाए और उसके माँ बाप इतने मजबूर हो जाए, पुलिस रिपोर्ट भी नहीं लिखवा सकते। मन्नै हमेशा तै इसे बात का डर था, जिब मैं थारे तै कह्या करती, तुमने एक ना सुनी मेरी। लाडो, तू जाणै है कौन थे वे, तू डरे मत। ना बाबू, आप ऐसा कुछ नहीं करो जिससे हमारे घर पे आंच आवे। लाडो, इब पाछै तू कॉलेज नहीं जाओगी, ठीक सै? ले बस, बस, रो मत। देख, बालक गैल गलत भी हो जाए अर माँ बाप मजबूरी आगे मजबूर होके बैठ जाए, पुलिस रिपोर्ट लिखवावांगे तो गांव समाज कोई हमनै गलत बतावेगा, कोई म्हारी छोरी नै। बस, या बात है ना, अड़ै दाब दो। कोई जरूरी ना है किसे आगे किमे जिक्रा करण की। इतनी तो बेइज्जती हो ली, अर जे किसे के कानो कान भी खबर होगी ना, तो गाल में निकलण जोगे भी कोनी रहवांगे। इब तो जिसा भी दर्द है, खुद नै बर्दाश्त करना पड़ेगा। जा, भीतर ले जा। चल। भीतर ले जा छोरी। हरामजादा कौन था? एक बार बेरा लाग जा ना, साले नै कच्चे नै खा जा। सुनोगे? देखो, मैं न्यू कहूँ थी, कै दिन हो गए इसनै, या कॉलेज जांदी कोन्या। इब तो गाम राम के भी पूछण लागे, भई छोरी कॉलेज क्यां तै कोन जांदी नै। तो न्यू सोचूं थी, यो साल तो इसका पूरा करवा ही देंदे। बावली हो रही है के तू? ना, ना, मैं ना घालता इब अपनी बेटी नै। तो? मेरा कालजा गवाही नहीं देंदा। तो म्हारा बालक ठीक सै, पर जमाना ठीक कोन्या। या बात तो मैं थारे तै समझाया ही करती, पर न्यू कहूँ सूं ना, सवेरे जैसे तम चल जाओ, छोड़ आओ, वापिस ले आओ सांझ नै जाके। न्यू कोनी होया करे, अर ना काम चाल्या करे न्यू। राम राम बेटा, ले बैठ जा, जा। आए, तू तो अपना की दोस्त वा ममता है ना? बैठ बेटी, बैठ। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। अरे आंटी, बैठो ना, कोई बात बेटी, बैठ ना। बैठ जा। आए बेटी, तेरी दादी आला काज कुछ बढ़े हाल निमट गया? हाँ अंकल जी, आप तो आए कोनी यार, ए बेटी। स्पेशल कह्या था अपना तू। कोई ना बेटी। सारे घर की रोटी आड़े है। मेरे भी घणा ही दुख होया, उस प्रोग्राम में ना पूंचण पाया। बस बेटी, घर में कहानी इसी होगी थी, कोनी आण पाया। कहानी? के बात होगी सी अंकल जी? ए बेटी, बड्डा कुणबा है, छोटी मोटी बात होंदी रहे और कुणबे में, बस इस करके कोनी आण पाया। चलो कोई बात नहीं अंकल जी, ना आण पाए तो घर में छोटी मोटी बात तो हो जाया करे, पर पापा भी आपको बहुत वेट करण लाग रहे थे। अक अपर्णा के पापा आवेंगे और इस बहाने तो मिल लूंगा। सही कहा बेटी, ये कोए प्रोग्राम में मिल्या जा सके है। या तो है ही। और अपर्णा कित जा रही है? कई दिन हो गए कॉलेज में भी ना आ रही, ना वो मेरा फोन उठाती। वो बेटा, उसकी तबीयत ठीक कोन्या, जिब करके कोन्या आती वो। हाँ। के बात होगी? बस न्यू आसन सी कोन्या रहती, बुखार सी चढ़ती रह है। इब किन्ने है? भीतर है बेटी। अच्छा। जा, ले जा छोरी ने भीतर। जा बेटी, तू मिल ले, अर तू चा चू बना के दे दिए। छोरी आई है तो। अपर्णा, ए। ममता। की हो गया? आंटी नू कह थी आसंग कोनी। कुछ ना बेबे, तबीयत खराब चल रही है। ना मेरा फोन ठाती, अरे कम तै कम बता तो देती, के बात होगी? बाबू ने कॉलेज बंद करवा दिया। कॉलेज बंद करवा दिया? पर अंकल तो नू कहवै थे, उसकी आसंग कोनी, वा जा तै ना आंती। ममता, बेबे मैं तेरे तै कह्या करती ना कि मेरे पीछे कोई लाग रहा है। अर आपां नै उस दिन वो छोरा भी टकरया था, जिसके तन्ने थप्पड़ मारया था। मैं थारे घर आऊं थी कॉलेज के बाद। कितना भी इंतजार करवाओगी? ओह, आण तो लाग रही है। आजा तावड़ी तावड़ी। कड़ै जा है? कितनी देर होगी तेरी बाट देखण लाग रहा। हाथ छोड़ मेरा। आज फंस गई ना, आज तो एकली है। चल। हाथ छोड़ मेरा। चल। हाथ छोड़ मेरा। छोड़। अरे। छोड़ दे। या बात अंकल ने अर आंटी ने बताती, वे कोई ना कोई सॉल्यूशन काढते। मन्ने सब तो बता दी बेबे, पर उसका फायदा के होया, नू बता ने। तन्ने अंकल आंटी आगे बता दी, अर उनने इस बात का कोई समाधान को निकाल्या। उनने पुलिस में रिपोर्ट क्यां तै ना करवाई? ना बेबे, या बात मत कहे। अर माँ बाबू आगे तो कती मत कहिए। मैं नहीं चाहती मेरी गैल गलत होया, उसके वजह ते बाबू की पगड़ी पे आँच आवे। गाम राम में सारे के बेइज्जती हो जाएगी मेरे बाबू की। तो एक बात बता, उनकी तो बेइज्जती हो जाएगी अर तेरी इज्जत ही चलेगी, कसर भी के रह रही है? अरे कम तै कम जो उनने करया है, उसकी सजा तो उनने मिलनी चाहिए ना। ना ममता, मैं किसी ते कोई सजा नहीं दुआना चाहती। जिंदगी की सजा मैं ही काट लूंगी, मेरी किस्मत में या सजा लिख रही थी। पर बेबे, जो भी होया ना, घणा गलत होया। अर कानून का सहारा ले लेती तो कम से कम तन्ने इंसाफ तो मिल जाता। कोई फायदा ना है ममता, मैं ठीक हूँ, खुश हूँ मैं अपने घर में। मैं वे पल याद ना करना चाहती। कोई बात कोनी, रोवे ना। अर मैं बात करूंगी अंकल तै अर आंटी तै, कॉलेज भी शुरू करवा देंगे, ठीक है? अर थोड़ी बहुत देर है ना, कॉलेज में आओगी अर फोन फान कर लिया कर, थोड़ी उस चीज तै बाहर निकलने की कोशिश कर, ठीक है? चल ठीक है, इब तो मैं जाऊँ, तू कर ले आराम, है? बेटा ममता, देख, बात का तो तन्ने सारा बेरा लाग ही गया। जो बात होगी, उसने तो आपां कोन्या बदल सकदे ने, पर इब नू चाहूँ सूं मैं, घरां जाके अर तेरे पापा का जिक्रा करिए कि अपर्णा का किते न किते कोई रिश्ता देखे। आंटी, एक गलती होण तै आपां पूरी जिंदगी थोड़ी खराब कर ल्यांगे। ठीक है, उसमें तो उसकी तो बेचारी कोई गलती कोनी, जो गलत कर रहा था उसने करया है। इसकी तो हमें जिंदगी क्यों बर्बाद करो, इसने पढ़ लेण द्यो। बेटा, कोई जिंदगी खराब कोनी करते ने, आगे तन्ने बेरा है ना, सौ सवालां के जवाब देणे पड़ जाए हैं। अर हम तो नू ही चाहवां थे, भाई या पढ़ लिख के किमे बण जे, अपणे पैरां पर खड़े हो जे, पर यो समाज तन्ने बेरा है ना, जीण जोगी कोन छोड़ेगा इसने। आंटी, समाज के डर तै रहवै ने, जिदे तो बाहण बेटी पढ़ कोनी सकदी। क्यों? छोटी सी उम्र में ब्याह करना रांद काट दे हैं, हैं? बालकां के बोझ तले दब जे हैं, वे अपना स्टैंड कदे ले ही कोनी पाती। बेटा, म्हारी मजबूरी समझ तू, चाहवां तो हम भी घणे थे भई या पढ़ ले, पर इसे हालात कोन्या रह रहे के मैं इसने कॉलेज में भेजां। आंटी, मैं तो फिर भी आपने या बात कहना चाहूंगी, या पढ़ाई तो इसने पूरी कर लेण द्यो। बेटा, चाहूँ तो मैं भी नू ही थी, अर तेरे अंकल आगे तो बात भी करी मन्ने, भई यो साल इसका पूरा करवा द्यो, पर मान्या कोन्या। इन्ने लाड लडाए हैं ना, बहुत लाड लडाए हैं इसके, हर ख्वाहिश पूरी करी है इसकी, पर यो हादसा होण के बाद में जी कोन्या मानता बेटा। अर बस, इब हम तो नू ही चाहवां हां कि किसे ने बेरा लागे, उसते पहला ब्याह त्याह के इसने अगले घर घाल द्यां। चलो। इज्जत रह जाएगी सबकी। कोई बात कोनी आंटी, वैसे भी आप समझदार हो, जिसा आपने ठीक लगे उस तरह देख ल्यो। रहगी बाबू आगे बात करने की, मैं बाबू ने अंकल धोरे भेज ही दूंगी, बैठ के बतला लेंगे। बेटा, इस बात का किसी और आगे जिक्र ना करिए, कि कॉलेज में तो और भी घणे फ्रेंड फ्रूंड होवे हैं ना। बात करो हो, मेरी बाहण है या, ठीक है, अर इसकी इज्जत गई तो मेरी गई है, अर मेरे माँ बाप बरगे हो थम, थम चिंता ना करो, नू समझ ल्यो, या बात जिसी मेरे तक आगी, इसी कुआं में गेर दी, किसे का आगे जिक्र ना होवे। बस बेटा, तन्ने बताऊं ना, इब कै दिन होगे कॉलेज में कोन्या जाते, तो थोड़ी बहुत तो बात गाम राम बणावे ही है। तो नू सोचा हाँ, या और आग की तरह फैले, उसते पहला पीले हाथ कर द्यां। कोई बात कोनी आंटी, मैं करूंगी बाबू पे जिक्र। ठीक, चल, चल, चल। नू हाथ पै हाथ धरे बैठ के रहोगे तो कुकर काम चालैगा? तो इब के करूंगा? के हाथ में रह गया मेरे? हाथ में तो इब भी थारा ही सै। ठीक है, नू कहूँ थी, कोई छोरा छारा देख ल्यो, जिकरा चढ़ा ल्यो किते, पीले हाथ कर द्यां इसके। नहीं तो या बात आग की तरह फैलदे आनी वार नहीं लागेगी। तू है ना, तेरी जबान बंद राख लिए। लुगाई है ना, ये बिना पैसा का अखबार होया करे, अर ना इनके भीतर में कोई बात हजम होया करे। हाँ। सारा जिक्र चला राख्या है, ठीक है, कह राखी है काका जयसिंह तै, वो ही करवा रहा रिश्ते रास्ते। एकदम तै इन चीजां ने करांगे ना, तो लोगां को भी शक हो जाएगा। काल ताईं ते रिश्ते ने नाट्या कर दे, ये भी एक आदमी आदमी तै न्यू कहवै है, अक रिश्ता करवा दो, इसा के हो गया भाई? हाँ, ये छोरी हमेशा हंसती बोलती रहा करती, सारी हाण मेरे खेलियां बात करती रहा करती। इब तो किमे बोलती भी कोन्या। इस कानी देख देख के भीतर तै बस कते खत्म हो लिया। जिसका जिंदगी खराब हो जा ना, उस गैल न्यू बण्या करे, ठीक है। इब तो बस छोरी ने ब्याह द्यां अर आग लगन घाल द्यां, बस सब तै बढ़िया है। ये उन बातां ने भूल जा और उस दिन तै लिकड़ जा बस। नू बताओ, के खोट था अपनी बेटी का? सीधा रास्ता अपना जाया करती, सीधा आया करती। या भी किसे तै जुआन कोन्या होई के? जिब नू कह दे हैं, तो लोग बेटी होण तै नू डरे हैं। वा के रात ने उठ के कोन्या खांदी। बेटी होण तै नहीं, लोगां ने इसे बेटे होण तै डर लागना चाहिए। सही कहण लाग रहे हो। इसे समाज में इसे बेटे हो जाए हैं, इससे अच्छा भगवान बेऔलाद राख दे ना, वा ठीक रहे है। बेटियां पर तो इतनी पाबंदी लाए जांगे, अर बेट्यां पे कोई न्यू ना पूछता, तू कित जावे है, कित आवे है। वो रात ने जी 12 बजे घर ना आओ, अर जी वो तड़के 4 बजे घर तै जाओ, कोई पूछता ही कोन्या। अर बेटियां ने 1 सेकंड लेट होगी ना, तेरे बरगी माँ उनका फांसी लगाण ने हो जाएगी। स्याणा, मन्ने मेरी बेटी तै कदे कोई शिकायत कोन्या थी, ठीक है, अर उसकी खुशी में मन्ने अपनी खुशी देखी है, पर इब यो जो होया है, नू बताओ, इसका दोष किसने दूं? मन्ने इस बात का डर लाग्या करदा, बाकी मन्ने बखारी कोन लाग्या करदी ना कि भाई हाँ मन्ने। उसका दोष मन्ने दे दे ना तू, अर देण भी लाग रही है। ना स्याणा, सब यो वाए बात है ना, ऊपरले ने जो लिख दिया, वो तो होणा ही था। आपने के दोष देऊं? आप के नू चाहो थे भी मैं इसने नू बाहर भेजूं, इतनी खुली आजादी देऊं, तो इस गैल नू भी होगा। कोई भी माँ बाप या बात ना चाहे। ये बार बार जिन चीजां दोहराण तै कोई फायदा कोनी, ठीक है? चलो, थारा कहना वा मान लेगी। रोटी राटी भी उसने खाणी छोड़ राखी सै, आधी मुश्किल तै खावे है, अर आप खुआओगे तो वा खा लेगी। कम से कम अपना गम भूल के उसके खातर तो हमने जीना पड़ेगा, उसते रोटी खुआते जाना। उस खातर तो जीण लाग रहे हाँ, ना जीण ने जी भी ना करता। जिस माँ बाप की बेटी गैल इसा हादसा हो जा, वो माँ बाप जिंदा रहा करे के? बस लोगां ने दिखण दिखण के जियो, भीतर तो कद के मर लिए। मैं बना के ल्याऊं सूं, अर तम उसने कहोगे ना, तो आपने बेरा है ना, वो थारी बात हर मान लिया है। ठीक सै ना, ये अपने आंसू आपां ने पोंछने पड़ेंगे, कोई दूसरा कोन्या आवे ना। ये वे आंसू हैं जो इन्हें कोई पूछ भी नहीं सकता, हम ना किसी पर पुछवा सकते हम। बस चुप हो जाओ, जे उसने सुन गई तो फिर दुखी होवेगी वा। मैं बनाऊं सूं रोटी, तम तावले आ जियो। अपने मन तै बस झूठी तसल्ली दे लिया और अपने आप ने शांत कर लिया। कद लग करते रवांगे न्यू? अर कद लग अपने आप तै तसल्ली देते रहवांगे? बेटा देख, छोरे आले किसे टाइम भी आ सकै हैं, तो नू घबराणा कोन्या, अर चेहरे पर खुशी सी रहणी चाहिए, समझे ना तू सारी बात? नू शक ना हो जा उननै भी किमे न किमे बात लकोण लाग रही सै। अपणे घर की इज्जत इब तेरे हाथ में सै बेटा। माँ, तू चिंता ना करे, मैं घर की इज्जत कै कोई आँच नहीं आण दूँ। अर इब जिसा तू कहेगी, मैं तेरी बात नै ऊपर रखूंगी। मन्नै अपणी मर्जी चला के देख ली माँ। बेटा, गई बातां नै तो वो क्या करै ना, घोड़े भी ना पकड़ सकते। जो हो लिया सो हो लिया, मन्नै तेरे तै कोई शिकायत कोन्या। तेरी के गलती थी इसमें? अगर तेरा कोई खोट होंदा तो मैं तेरे तै कहंदी नै, तेरा किमे खोट ए कोन्या, जिब मैं तेरे तै के सुणाऊं? बस, इब मैं तो नू चाहूं, आगे की जिंदगी मेरी बेटी की हंसी खेलती निकले, नू उदास ना रहवे। अर हर माँ बाप का यो ही सपना होवै है कि जिसकी बेटी खुशी, उसके माँ बाप खुश, उन्नै कोई दुख कोन्या होवै नै। बस, यही चाहवां हम, और कुछ कोन्या बेटा। माँ, थमने मेरी खातर जो भी फैसला लिया आज तक, वो सही होया है। माननी ना माननी मेरे ऊपर थी, पर आज भी जो तुम फैसला लोगे, वो मेरे सर माथे है। ठीक है, मेरी किस्मत में यो होणी थी, होगी। अर मैं भी इस बात नै आगे जिंदगी में याद ना करणा चाहती कि मेरी गैल के बणी अर के मेरे ऊपर बीती। और हाँ बेटा, एक बात हमेशा ध्यान राखिए, तेरे गेल के होया है के नहीं, इस बात का कदे भी उननै बेरा नहीं लागणा चाहिए, ठीक है ना? जे थोड़ी सी भी उननै भनक लाग गई ना, तो तन्नै बेरा है ना के हो सकै अर के ना। अर जो भी रिश्ता आया है ना, लाखों में एक सै। छोरा घणा ही सूधा है अर सुथरा भी सै। हंसी हंसी उसके गेल ही अपणी जिंदगी बिताइए बेटा। माँ, आपनै अर बाबू नै देख्या है, तै सुथरा अर बढ़िया ही देख्या होगा। अर आगे की जिंदगी ऊपर आले नै जिसी लिख राखी है, उसी ए काटणी पड़ेगी। अच्छा बुरा तो इंसान की फितरत में होया करे। ना बेटा, ये ऊपर आले नै जो कुछ भी सोच राख्या है तेरे खातर, सब किमे अच्छा अच्छा ही सोच राख्या है। जरूरी थोड़ी है हर बार किमे गलत ए हो। अर उसमें बस, इब तो उन दिनां नै याद ए कोन्या करणा चाहंदी नै, के होया है के नहीं। बस अफसोस इस बात का रहेगा कि तेरा सपना पूरा कोन्या कर सकी मैं, कि तन्नै पढ़ लिख के किमे आगे अपणे पैरां पर खड़ा होणा था। कोई बात ना माँ, के सारी ए छोरी पढ़ लिख के अपणे पायां खड़ी होवै? सारयां का बेरा कोनी, पर तेरा और तेरे बाबू का सपना तो था ना। तेरा बाबू किमे कहवै ना तो के सै, वो सपना उनकी आंख्यां में आज भी दिखै है मन्नै। पर वो भी मजबूर है, लाचार हो चुके हैं अपणे हालात तै, किमे कर कोन्या सकै नै। यो तो हमनै बस आखिरी रास्ता था म्हारे धोरै, जो हमनै यो कदम उठाणा पड़या तेरे ब्याह आला। बाकी हम नू चाहवां कोनी थे कि इब तै पहला तेरा ब्याह कर द्यां। ना माँ, इसी कोई बात ना है। टैम सिर सारे काम हो जां नै, तै सुथरी ढाल निपट्या करै। अर ऊं भी मन्नै इस ब्याह तै कोई आपत्ति ना है माँ। तू खुश है ना? मैं खुश हूँ माँ। बेटा देख, तेरी खुशी में ही म्हारी खुशी है। अर इब भी जे किमे बात हो, जे यो ब्याह ना करणा हो तन्नै, तो वो भी तू बता सकै है, कोई तेरे पे जोर जबरदस्ती कोनी बेटा। माँ, इतनी चिंता ना करो, मैं कती ठीक हूँ और मैं सब कुछ भूल ली। मैं आगे ना तो कुछ याद करणा चाहती अर ना करूँ, अर मन्नै या शादी धूमधाम तै करणी है। ठीक सै मेरी बेटी, बस नू हंसदी बोलदी रह्या कर। देख, कितने दिनां बाद में तेरे तै हंसदी देखी है। मेरी नजर ना लाग जे मेरी बेटी। अच्छा, यो सब होया है तेरी गेल? तेरे माँ बाप नै बेरा है? सबनै बेरा है, पर वे बेचारे अपणी इज्जत के डर के मारे किसे तै कुछ नहीं कह पाए। सुण मेरी बात, इसमें तेरा कोई खोट कोन्या, ना तू कसूरवार। नू मत मान्ने अक तू बेकसूर है, फिर भी मैं तन्नै किसे प्रकार की कोई सजा दूंगा। तू जिसी भी है, मन्नै स्वीकार है। अर घबराण की, डरण की, चिंता करण की कोई जरूरत कोन्या। उन साळां नै मैं छोड़ूं कोन्या, उननै सजा मैं दिलवाऊंगा। ना जी ना, वे बहुत खतरनाक आदमी हैं। जे आपकी गैल कुछ कर दिया, तो मेरा के होगा? डरण की जरूरत कोन्या, गलत नै सहणा भी गलत हो है। अर हम गलत के खिलाफ आवाज उठावांगे अर उननै सलाखां के पीछे करवावांगे। यो कानून भी म्हारे खातर बण्या है, निर्दोषियां खातर बण्या है। दोषियां खातर नहीं। जितना डरेगी और किसे अपणा गेल्या ऐसा होगा। अर आज तू अपणी बुलंद आवाज उठाओगी ना, तो उनकी हिम्मत ना बचेगी किसे और गेल्या भी इसा कर दें। के बेरा उननै और इसा संजय को टकरे अक ना टकरे। मैं आपकी पूरी जिंदगी शुक्रगुजार रहूंगी कि मेरी इज्जत पे दाग होण के बाद भी आपने मैं अपनी इज्जत बणाई। मैं आपका एहसान कदे नहीं तार पाऊंगी। रिश्ता में एहसान नहीं गिणवाया जाया करता, समझी? और आज के बाद मन्नै तेरी आंख्यां में आंसू नहीं चाहिए, हमेशा चेहरे पे मुस्कान।